মানে নম প্রিয় দর্শক বন্ধু আজকে আপনাদের সামনে পাঠ করব ভগবান সূর্য নারায়ণের দ্বাদশ নাম স্তোত্র এই স্তবে ভগবান সূর্যের প্রিয় বারোটি নামের উল্লেখ আছে শ্রী সূর্যদেব সকল শক্তির উৎস এ জগৎ তাকে ঘিরে আবর্তিত হচ্ছে আপনারা প্রতিদিন সূর্য প্রণাম করার সময় এই স্তব পাঠ করতে পারেন সূর্যকে অর্ঘ নিবেদন করার সময় এই স্তব পাঠ করতে পারেন আসুন আমরা জেনে নিই এই স্তব পাঠের উপকারিতা কি এই স্তোত্র বা স্তব প্রতিদিন পাঠে মনুষ্য কখনো চোখের রোগে ভুগবে না চাকুরি প্রার্থীরা সরকারি চাকুরি খুব দ্রুততার সঙ্গে পেতে পারে সরকারি চাকুরিতে যাদের প্রমোশন হচ্ছে না তারা এই নিত্য দ্রুত প্রমোশন পায় সরকারি পাঠে কাজ নিয়ে যারা ব্যবসা করেন তাদের উন্নতি খুব দ্রুত হয় উচ্চশিক্ষার্থীদের সফলতা প্রাপ্তি খুব দ্রুততার সঙ্গে হয় যারা আইনি ঝামেলা বা মামলা মুখুদ্দমায় জড়িয়ে আছে তারা দ্রুত সফলতা লাভ করে শত্রুদের ওপর জয় নিশ্চিত হয় রোগ শোক থেকে দ্রুত আরোগ্য লাভ করা যায় সামাজিক সম্মান ও মান সম্মান পায় এছাড়াও শাস্ত্র মতে যদি কোনো জাতকে জন্মকুণ্ডলিতে সূর্যের মহাদশা বা অন্তর্দশা চলে তবে তার উচিত প্রতিদিন সূর্যের দ্বাদশ নাম স্তোত্র করা এই স্তোত্র জপ করার পরে প্রতিদিন সূর্য দেবতার পুজো করা উচিত এটি করার পরে সূর্যের মহাদশা ও অন্তর্দশাতে যে কোনো রকমের উদ্ভূত সমস্যার হাত থেকে জাতক রেহাই পেতে পারেন আসুন দর্শক বন্ধু এখন আমরা শুনে সূর্যের দ্বাদশ নাম স্তোত্রমহা प्रथमं नाम द्वितीयं तु दिवाकराः तृतीयं भास्करः प्रत्यं चतुर्थं तु प्रवाकराः पञ्चमं तु सहस्रांशु षष्ठं त्रैलत्यरचनाः सप्तमं हरिदश्वश्च अष्टमं च विभावसुः नवमं दिन प्रत्य प्रक्त्यः दशमं द्वादशत्मा काहः द्वादशं सूर्ययेवचा ओम सुम सूर्याय नम आदिप्रथमं नाम द्वितिरा तृतीय भस्कर प्रत्यय चतुं तो प्रवाक पंचमं तो सहस्रांशु षंत्यरचना सत्यमं हरिदस्व अष्टमाञ्चा विभावसु नवमं दिनकरं प्रत्य दशमं द्वादसत्मकाह एकादसंत्रय मूर्तीं सुं सूर्याय नमः प्रथमं नाम द्वितीयं तु दिवाकराः तृतीयं भास्करः प्रत्ययं चतुर्थं तु प्रवाकराः पञ्चमं तु सहस्रांशु षष्ठं त्रैलत्यलचनाः सप्तम हरिदस्व अष्टम च विभासु नवमं दिनक दशम द्वादात्मकादशंत्रयमूर्ति द्वाद सूर्य च सुं सूर्याय नमः प्रथमं नाम द्वितीयं तु दिवाकराः तृतीयं भास्करः प्रत्यं चतुर्थं तु प्रवाकराः पञ्चमं तु सहस्रांशु षष्ठं त्रैलत्यलचनाः सप्तम हरिदस्व अष्टम च विभासु नवमं दिनक दशम द्वादात्मकादशंत्रयमूर्ति द्वाद सूर्य च सुं सूर्याय नमः प्रथमं नाम द्वितीयं तु दिवाकराः तृतीयं भास्करः प्रत्ययं चतुर्थं तु प्रवाकराः पञ्चमं तु सहस्रांशु षष्ठं त्रैलत्यलचनाः सप्तमं हरिदस्वश्च अष्टमं च विभावसुः नवमं दिनकरं प्रत्य दशमं द्वादशात्मकाः एकादशं त्रयमूर्तिर् सूर्य एव च ओम सुं सूर्यय नमः आदित्या प्रथमं नाम द्वितीयं तु दिवाकराः तृतीयं भास्करः प्रक्तं चतुर्थं तु प्रभाकराः पंचमं तु सहस्रांशु षष्ठं त्रिलक्ष्य सप्तमम् हरिदस्वश्च अष्टमं च विभावसु नवमं दिनकरं प्रत्य दशमं द्वादशात्मकाः एकादशं त्रयमूर्ति सूर्य एव च